संगवारी हो, मैं ना 22 तारीख के पहली एक दिन आए हवं एदे कौशल्या मंदिर। मोर माँ मन ला लेके आए हवं संगवारी हो। ये दे मोर दाई। अभी ओ भैया दूतिए हे। तो संगवारी हो, वीडियो बनाहूँ कि कहे रहे हवं, फिर अच्छा लागत हे, एकदम चकचक ले दिखत हे। टूरा मन हवे। तो संगवारी हो, एक बार बैक से दिखावत हवं। रोम रोम में राम रामायण, रोम रोम में सीता, रोम रोम में कृष्ण बसे हैं, रोम रोम में गीता, रोम रोम में। वीडियो मैं हा ना एडिट करके डाल दूँ वीडियो ला। और एक ठो चीज दिखावत हवं, मोर तरफ से भंडारा हे संगवारी हो। कल बर ए दे सब सामान ला मैं लान के रख दे हवं, कल सब कोई आहू अउ खा के जाहू। ठीक हे, चकचक ले गोरी दिखत हे, हाथ आता रे, मोर आँखी में पड़ गई। लाइट एकदम आँखी में पड़िस हे, कीड़ा हवे। तो एदे दे जगह भंडारा होही शायद, ऐसे लागत मोला। ओती बर भी पंडाल लगे हवे संगवारी हो। आए मन फोटो खींचल का संगवारी हो, पहली व्लॉग में ले लेथन हमन ला। ये दे, नाइस। सब चीज के खर्चा मैं ही करवाए हवं संगवारी हो। आप सोच सकत हो ना, कत्ता हद तक के खर्चा होने वाला हे। दे लइका अच्छा दिखत हे। पापा के परी हे, पापा के। आजा, ऐसे लागत हे मोला देखत हे। ये सेल्फी लेके तो जूम नहीं होत हे। ये हमारे माननीय बृजमोहन अग्रवाल जी। अरे यार, ओनहा गाना चालू कर दिस। तो ये दे संगवारी हो, दे लइका ह रिसा गे, फोटो नहीं खींचत कहिके। देख ना रिद्धि, ए रिद्धि। वो देख तो वीडियो आही। ए रिद्धि। काबर रिसा गेस वो? चल ना खींच देथंव, चल। चल। देख तो। देख ना। देख ना रिद्धि। I am sorry Riddhi, I am sorry. तो संगवारी हो, लइका रिसा गे। ये तो फिर का, कहाँ से? का किथे? फोटो खींचबे त टॉय लेना पड़ही। ए, अपने पैर में कुल्हाड़ी मारे वाला काम हे। फोटो खींचबे त खर्चा करे लागी भाई, नहीं खींचन भाई ये। एक जगह। अच्छा दिखत ना? अउ एती बर कार्यक्रम चालू होही तेकर तैयारी कर दे हे। ओहू दिखात हवं। एक बार जो सच्चे तो ये दे काम चलत संगवारी हो हमर गांव में। कल के कार्यक्रम, ये दे तरफ के बहुत सिक्योरिटी हे। ये दे, ये पोस्टर लगही, ये जगह के राम भगवान के जो बाल रूप हे ना, वो बहुत सुंदर दिखत हे, एकदम सुंदर से हे। अउ मोर माँ मन ह निरीक्षण में आए हे संगवारी हो, बड़े बड़े अधिकारी मन ह निरीक्षण में आए हे संगवारी हो। ये दे निकले नहीं, ये दे काय बने हे संगवारी हो, खोंदरा बने हे। भैया अंदर जावत हन, अधिकारी मन निरीक्षण करे ला हे। यहाँ तुमन ला दिखा देथंव अच्छा अच्छा जो हमर गांव में कार्यक्रम होने वाला हे ना, ओकर बारे में, ओकर जगह ल दिखा देथंव। मैं एकर नहीं से देखत हंव, मोर ना चश्मा के बिना ना थोड़ा दूर के ह अच्छा साफ दिखे नहीं। अउ ये कैसे लगा दे हे, देखिए, अंदर तो घुस नहीं सकन, लगा दे हे दादा, गेट ला पूरा बंद। ये दे देखत हव ना, पूरा बंद कर दे हे। ये दे। अउ यहू जगह ले अंदर नहीं जा सकन हमन ह, वीआईपी मन बैठी बस। अउ ये दे ला इसे लगा दे हे, त हमन अंदर नहीं जा सकत हन, बाहर से ही देखत हन। ये देखो संगवारी हो, लाइन से इसे जाही ये जगह, खोलही गेट ला न ता। बहुत सुंदर तरीका से आयोजन करे हेवय मंदिर समिति अउ छत्तीसगढ़ सरकार द्वारा। तो संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगिस हे अउ मैं तो कल आहूँ। अउ ये झंडा ल देखत हव ना संगवारी हो, ये बहुत दिन के लगे हे। चलो संगवारी हो, तो संगवारी हो, एदे मोर माँ ला दिल दे दिस भाभी हा। उल रंगा बिरंगा। मोर माँ खुश हो गे दिल ला धर के। भाभी तोर दिल ला लेगत हन। ए भाभी, तोर दिल ला लेगत हन। वाह, धड़के बने। तो ये दे लाल लाल दिल हे संगवारी हो। ये हमर भैया भाभी मन के दुकान हे संगवारी हो। अभी घर जाए बर समेटत सब सामान ला। ये मोर माँ चला चला के देखत हे। तो एती देख ना भाभी, एती देख ना। कोन जोरही? तो संगवारी हो, एकर मन के दुकान में आहू। ए दे ला लेके जाहू, ए दिल ला मोर से दिल लेके जाहू, है ना? ठीक है। ये दे, हमर ये तिल आवत हेबे। ये दे, ये दे, ये दे। हाँ, खाली जगह में भारी। लगाना चाहिए ना, अच्छा दिखा के। अइसने पत्थर लगही कि कहाथे, लगात नहीं किथे। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ फोटो खिंचवा लेता हूँ। संगवारी हो, ये दे देखत हव ना, चारों तरफ लाइट लगे हे। ये दे, ये दे, ये दे, जूम करके दिखाऊँ का, रुक जा, एकदम मस्त दिखत ना, एक नंबर। हमर कौशल्या मंदिर अयोध्या ले कम हे का? बताओ तो। चारों तरफ लगे संगवारी हो, देखत हव ना। मस्त दिखत हे एकदम सुंदर से। अउ मंदिर अभी बनत ना, तो ये अभी एकदम रात हो गए हे, अउ बनत भी हे, ओकर वजह से बंद कर दे हे। ये लाइट लगे जगह के ऊपर में भी लगे होही, तो आए नहीं हम। अभी आत हव रात में 10:30 बज के होही संगवारी हो, मोर घर जाना है। जल्दी आ, जल्दी आ, खुशबू आगे संगवारी हो दे। हिमांशु भी आए संगवारी हो। हिमांशु हा ओकर भाई के सगाई रहिस ना, तिहाँ गे रहिस हे खुशबू अउ हिमांशु आवत हे रे, छोड़े बर आए ओला यहाँ तक। ये तो था, कति ल चढ़ गे तुमन हा? ले लेथव, ये भी स्मार्ट से। हाय संगवारी हो। हाय संगवारी हो, कोनो नंबर दे दो। नंबर दे दो, अपन दोस्त मन के, सहेली मन के, सबके चलथे। ये दादा, दोस्त माने लड़का मन के भी नंबर चलथे। नहीं, लड़का नहीं, लड़का के तो संगवारी हो, ये दे परम सुंदरी हमर ब्लॉग के आगे हीरोइन। तो ये हा गे रहिस हे सगाई में। कइसने रहिस हे भाभी हा? मोटा गे संगवारी हो, मोटा गे खा खा। बहुत खा खा हे। ये मोटा गे का? हाँ। एकदम सुंदर दिखत, देखत हव। चकचक ले सगाई ला हे ता। जना मने एकरे सगाई होई रही, तइसे दिखत। भारी। भैया तो कैसे ये दे, ब्लॉग में आना रहिस हे मन ला, तो एक ठो अच्छा वाला काम हो जाही मोर, तब तो मोर फोटो खींच देबे। ये दे, ये दे। चल ना, आना, आना। तो संगवारी हो, ये दे सगाई में गे रहिस ना, तेकर फोटो हटना। दिखा। ये दे मस्त दिख, देखा था? एकर माँ कोन हरे? माँ तो खींचे मोबाइल में नहीं है। ठीक, ठीक। अब बेचारा भैया खड़े हे दे। फोटो खींचो भैया तोरो। नहीं, खींच देथन, चल ला। ए रिद्धि। ये बेचारी रिसा गे हे। तो संगवारी हो, मैं ना ये पाउडर दखा। चुप रह अंदर। फोटो खिंचवाए बर एक काही ना काही करे लागथे संगवारी हो। अउ इनकर हा दिखत रहिस ऑयली ऑयली। तो चलो संगवारी हो, घर जाथन हमन हा। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दे रहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू, बस अतनेच हे भाई, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। मैं दिखा देंव संगवारी हो कौशल्या मंदिर के माहौल, मैं फोटो भी खिंचवा लेंव संगवारी हो यही बहाना। तो मैं जात हूँ, अब कल फिर मिलत हूँ संगवारी, कल नया व्लॉग के साथ में।